हमारा वीडियो में सब लोग के बहुत बहुत स्वागत बा। प्रणाम। हमरा वीडियो में चैनल में स्वागत बा। रउआ लोग के लगे आज एगो हम निर्गुण हम गीत गा के सुनाए कि तवन की जिंदगी में जब तक ले हम रउरा जियतानी जवन काम करतानी अच्छा करी बुरा करी उहे संगे जाई और कुछ संगे ना जाई। का भल कि एगो रानी रहली तो उनकारा लगे बहुत सामान रहे, धन दौलत बेटा भतार सब कुछ रहे। इतना ना संपत्ति भगवान देले रह, तू अभिमान में अपना मरत रहली। ना ही वो मंदिर जास ना ही एगो भाट बिखार केहू के कुछ दस, वो अपने में एकदम बड़ा एकदम अथी रहस भइल बिजी कि हमरा तो केहू से जरूरते नहीं खे। ई जिंदगी में हमरा कोई के से कोनो जरूरत नहीं खे, केहू के कुछ ना देली, धन दौलत सब कुछ रहे उनकरा लगे। जब बूढ़ा भइली तो वो मर गईली तो मरला के बाद में एगो सब लोग गुरु यही ला बनावला कि अपना से एगो गुरु ज्ञान बिना अधूरा रहला, गुरु के ज्ञान बिना। तो उ का भइल कि जौने ओघरी कनफुकिया होत रहे पहिलका जमाना में अथी सीख, तो उ त कनफुकिया बाबा रहले, बाकी फिर भी मर गईला पर से उहे गुरु खड़ा रहले। तो गुरु खड़ा रहले तो कहले गुरुजी कि बताई कि इतना दूर के लंबा सफर बा, का दान कइले बानी कि उहे कुछ मिली रउरा मारला पर से, कि दोसर कुछ ना मिली। जौन रउरा दान पुण्य अच्छा कइले बानी उहे सब कुछ आज हुआ रखल होई, दोसर कुछ ना रखल होई। तो कहली कि ए गुरुजी सारा संपत्ति हमारा पेटी में बंद बा, सब कुछ बा, लेकिन हम दान कुछ ना कइले बानी। सोना चांदी और अब दौरब सब बंदे छोड़ के हम आ गइल बानी, कुछ नइखे हमरा लगे, कुछ ना दान कइले बानी। तो अथी बा गुरुजी कहले कि अब तो ऐसा अब तो बेरा हो गल कि का कहे के। तो कह तारी गुरुजी से अपना कर तारी और आज अरे गुरुजी पूछा तनी का खैलू ए नारी का पीलू का कैलू दाना उपदान, जाए के हवा बारा दूरिया जहाँ कोई नया पान। गुरुजी कहतनी तो ई कहतनी कुछ ना खैनी ए गुरुजी कुछ ना पियनी, आ कुछ ना कइनी दाना उपदान, झापी झोरा भरल बा धने दौलत, कुछ ना कइनी दान। अपना हाथ से कुछ केहू के उठा के कभी देबे ना कइली। बहुत आदमी एगो कंजर ना रहेला, वही कंजर रही, उ अपना हाथ से केहू के कोनो सामान उठा के देवे के चाहत ही ना रही कि कुछ हम दी। जवन भी कुछ रहे तो उ सोचत रही कि सब हमरा बाले बच्चा लगी रहो, आ केहू खातिर कुछ केहू के देवे ना कइली जिंदगी में। का होखता कि जब कहतारी ए गुरुजी हमरा के थोड़ा दिन के मोहलत दे दी कि तवन की हम जाके आ दान पुण्य हम करके हम आ जाई, कि हमरा के 1 घंटा के मोहलत दी है। गुरुजी कहतनी भगवान से अर्ज करतनी, कहतनी कि तानी सा अथी बाटे 1 दिन खातिर मोहलत दे दी। कहतनी भगवान की ना ई तो 1 सेकेंड का मोहलत मिलवे ना करी कि ये जे द्वार पर जे आवला से फिर लौट के कभी